रिकॉर्डिंग बाय मगहिया म्यूजिक मानपुर ब्लॉक गया। म्यूजिक बाय पीएम बिहारी। बोला बोला विश्वकर्मा भगवान की विश्वकर्मा बाबा के आइला कई दीना माँ ए भैया कोइला पूजा नामा इनके दया से चल बसदारे नामा ए भैया कोइला पूजा नामा इनके कारण ए भैया चले कर खाना मा अरे चले कर खाना मा ए भैया कोइला पूजा नामा विश्वकर्मा जी के आइला कई दीना मा ए भैया कोइला पूजा नामा विश्वकर्मा जी के आइला कई दीना मा ए भैया कोइला पूजा नामा इनके बनावल कई धरती और अमर हो हथिया पे सवार हो के आई है 17 सितंबर हो इनके बनावल कई धरती और अमर हो हथिया सवार हो के आई है 17 सितंबर हो इनके कारण माए भैया उड़ेला विमानमा अरे उड़ेला विमानमा ए भैया कोइला पूजा नामा विश्वकर्मा बाबा के आइले कई दीनमा ए भैया कोइला पूजा नामा इनके दया से चल बसदारे नामा ए भैया कोइला पूजा नामा विश्वकर्मा जी के आइला कई दीनामा ए भैया कोइला पूजा नामा धूमधाम से होला पूजा गावा सहारिया हो गाना लिखे सुबोध गावे नीरू बिहारिया हो धूमधाम से होला पूजा गावा सहारिया हो गाना लिखे सुबोध गावे नीरू बिहारिया हो इनके कारण माए भैया पीएम के भइल गया नामा अरे पीएम के भइल गया नामा ए भैया कोइला पूजा नामा विश्वकर्मा